धरे बइठे हे बहिनी। जात हंव तीर म, जाके देखत हंव कइसे मुड़ ल धरे बइठे हे। मंटोरा, ए मंटोरा, कइसे मुड़ ल धर के बइठे हस बहिनी? दीपावली बर नइ मनात हस का ओ? का करों बहिनी, हमर घर एक बीजा धान नइ हे, ना एक बीजा चाउर नइ हे, ना पइसा कौड़ी नइ हे, त कामा मनाबो दीपावली बहिनी? ओकरे बर चिंता फिकर करत करत बइठे हंव। ये तो भारी दुख के बात हे या। तुंहर हे बैंक अकाउंट ला जोड़वाए हो? कामा के बैंक अकाउंट ला बहिनी? ओ राजीव गांधी ग्रामीण भूमिहीन योजना चले हे, तेमा तुमन बैंक अकाउंट ला नइ जोड़े हो का बहिनी? काय काय मना, ओहू ह फार्म साम डाले हे हमर घर दरुहा। ओ किसान योजना चलत हे, अउ जेकर भूमि नइ हे ना, तेकर भूमिहीन के पैसा देथे सरकार ह। अउ ओही म ना जा तोर अकाउंट ला चेक कर लेबे, अउ 2000 आए होही ना, त ओही म दीपावली मना लेबे। ले हमर घर दरुहा आही ना, तेला चेक करवा के भेजिहा। अउ लइका मन बर फटाका, दिया उआ खरीद के लाही, तहाँ दीपावली मनाबो हमू मन गरीब हिसाब से। ले मैं जात हंव त घर, महूं ह दिया उआ खरीदे बर जाहां, अउ मोरो पैसा निकालहां अकाउंट ले। दाई ओ, दाई ओ, चल ना मोर बर फटाका लेबे, छुरछुरी फटाका लेबे, चल ना वो। रह ना बेटा, तोर बाबू आही ना, तोला बैंक भेजे हे, पैसा निकाल के लाही, त ओही म के ना फटाका उआ तोर बर लाहां। हाँ, मैं खेले जात हंव त। जा बेटा, जा खेल के आबे, मैं तोर बर फटाका, छुरछुरी फटाका, टिकली फटाका, अउ अनारदाना लेके आहूं। जावा तो जी, तुमन बैंक जावा, अउ भूमिहीन के तहत 2000 आए हे कि कहिसे, त ले चेक करवा के आहा, पैसा ले आहा। कामा के पैसा आए हे कि कहे डोकरी? अरे, वो ग्रामीण भूमिहीन योजना के तहत फॉर्म डाले रहे, ओही म 2000 पैसा आए हे, मोला बताइसे। जा बैंक जाओ, पैसा निकाल के ले आबे, अउ दिया, अउ फटाका वगैरह ले आबे। अभिच्चे आए रहिसे गुड्डू हा, अउ मोर बर फटाका ले ना दाई कि कहिसे, त मैं पैसा वैसा नइ धरे, त कामा लेतेंव मैं। चल, कौआ पानी का मिल गे, आज कुदरा कुदरा के दारू पीना हे। दारू वारू नइ पीना हे, अति दीपावली मनाए बर पैसा कौड़ी नइ हे, तोला हरियर सूझे, दारू पीहां कहत हे। जा चुपचाप जा, फटाका उआ खरीद के ला। जात हंव, जात हंव, गुस्सा झन। ले फटाका, ले फटाका, ले फटाका, ले फटाका, रस्ता के माल सस्ता में। घर में फोड़ा, गली में फोड़ा, छानही में फोड़ा, खार में फोड़ा। फुस ले फुसक जाही, नइ फूटे के फुल गारंटी हे। ले फटाका, ले फटाका, ले फटाका, ले फटाका, फुल गारंटी हे नइ फूटे के। किलो हे लाला फटाका के। अरे फटाका ह किलो में थोड़ी बेचाथे जी, नग में बेचाथे या दर्जन में बेचाथे। अरे मैं भुला गे रहेंव, ले तो कइसे कइसे भाव हे तेला बता। काय फटाका के भाव ला बतावंव, ओही ले बता। ये मिर्ची फटाका के का भाव हे, अउ ये बम फटाका के का भाव हे, अउ सुरसुरी के का भाव हे, तेला बता। ये बम फटाका के 100 रुपया दर्जन, अउ ये सुरसुरी फटाका के 20 रुपया दर्जन, अउ ये मिर्ची फटाका के 30 रुपया दर्जन। बता कोन ला लेबे त? तीनों म के एक एक दर्जन बांध दे। अब बने फूटही तोर फटाका जी ढाय ले। हाँ, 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 फूटे के फुल गारंटी हे। ले त एक एक दर्जन बांध दे। ले झोला म कर त सब फटाका ला। चल जा झोला म जा। बने करे ओला नइ फूटे वाला फटाका ले। काबर कि संगवारी हो, कभू फूटही त काकरो घर म आग लग जाही त। त संगवारी हो, आप मन जम्मो झन ला दीपावली के हार्दिक शुभकामनाएं। अउ एक विशेष सूचना, फटाका ला जलाहा त थोड़ा हिसाब से जलाहा, काबर काकरो घर दुआरी ह जल सकत हे, थोड़ा हिसाब से जलाहा संगवारी हो। धन्यवाद। अउ हमर चैनल म नया होहा त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कोनो भी भूल चूक होही त कमेंट म लिख के बताहा। धन्यवाद। जय हिंद, जय छत्तीसगढ़।